नमन वो जेतालालेन। वा भाई वा। नमन सामकी याडीन, नमन वो जन्म देवाळीन। आता थोरासे उपकार वेतो ये बेटेचे येडी बापेर छ रे। अच्छा, अच्छा, अच्छा। कोनी काई? वा, वा। कारण हम तम दकारे छा। हा। रोज गाडी भिंडरो जो आणेल। हा बरं, हा बरं। याडी बापेर कृपा छ। छ। याडी बाप जन्म देतानी नानक्या दिन मोटो न किदे वेतो तम जग देखते कोनी। काई हिंडे वाला। देवळे माई देव देखेन जाते कोनी नी। कोनी भिया। पहिलं प्रथम जर देव वेतो याडी बाप छ। याडी बाप। कोनी काई? वा, वा। करतानी, हा, ओ सेवालाल महाराजेन प्रार्थना करतो, हे मारे बारक्यासे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा, वा। हा, हा, हा। कना होटो आयेची सेवालाल, आये गोरूर देखीन हाल रे कना। वा, वा। कना जन्म, कना जन्म, कना जन्म लेची रे सेवालाल। तारे गोरूर देखीन हाल, तारे गोरूर देखीन हाल। ए, कना जन्म, कना जन्म, ए भिया। जन्म लेची रे सेवालाल। तारे गोरूर देखीन हाल हो। वा अनिल बाबा। जन्म, ए। जन्म, कना जन्म लेची रे सेवालाल। तारे गोरूर देखीन हाल, तारे गोरूर देखीन हाल। ओ हो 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 हो, काय गाणी? कना जन्म, कना जन्म, कना जन्म लेची रे सेवालाल। तारे गोरूर देखीन हाल रे। कोनी काई? कना जन्म। वा, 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 वा। जन्म। हा, हा। जन्म लीच रे बाबालाल। हा, हा। तारे गोरूर देखीन हाल। कोनी बाबा, करतानी भाया दे गोर गोरून शिकवाडी। हा, हा। बोल, बोल। बोल। ए भाया दे गोर गोरून शिकवाडी। हा। ए गोर धाचिया के गुलामीर झाडी। गोर धाचिया के गुलामीर झाडी। गोर धाचिया के गुलामीर झाडी। ए भाया दे गोर गोरून शिकवाडी। लगे, लगे। ए गोर धाचिया के गुलामीर झाडी। ए गोर धाचिया के गुलामीर झाडी। वा, वा। गोर धाचिया के गुलामीर झाडी। कना जन्म, कना जन्म, कना जन्म लेची रे सेवालाल। तारे गोरूर देखीन हाल हो। भाई। जन्म, ए। जन्म, कना जन्म लेची रे सेवालाल। तारे गोरूर देखीन हाल, तारे गोरूर देखीन हाल। ए, तीन गाम नंदी रे बार भाया काढू। ए भाई। नारा जागे पर छोडो। जागे पर छोडो। पाणी म पिणारा जागे पर छोडो। ए, तीन गाम नंदी रे बार भाया काढू। पाणी म पिणारा जागे पर छोडो। हो, हो, हो। जागे पर छोडो। पाणी म पिणारा जागे पर छोडो। तीन ढंगाले गोरे बाबालाल। तारे गोरूर देखीन हाल हो। वा अनिल बाबा। कना जन्म, कना जन्म, कना जन्म लेची रे बाबालाल। तारे गोरूर देखीन हाल, तारे गोरूर देखीन हाल। ए पारी छोरीरो मरगो तो पती। भाई। ओन पले माई जीवतो किदो र सेवा जती। किदो र सेवा जती। पले माई जीवतो किदो र सेवा जती। पारी छोरीरो मरगो तो पती। बाबा। बोल ना। ओन पले माई जीवतो किदो सेवा जती। पले माई जीवतो किदो र सेवा जती। पले माई जीवतो किदो र सेवा जती। ओरो कपाळो बणायो बाबालाल। बाबा। कना जन्म, कना जन्म, कना जन्म लेची रे सेवालाल। छोरीरो मरगो तो पती, ओन पलेमा जीवतो कीदो र सेवा जाती। पले माई जीवतो कीदो र सेवा जाती। पले माई जीवतो कीदो र सेवा जाती। तर कपाळ बणावी आणेल। वा, वा, वा। सेवालाल महाराज, मरगो ह्यो मनक्यान जीवतो कीदो कत हमार साधु संत के, मन काई मालम छेनी, तोनी काई मालम छेनी। मालम छेनी। केजू कोण वात केरे छा? एक के कोनी। जगेम साधु हुयो कोनी। कोनी। वेवाळो छेनी। छेनी। आणि मालके सेवाई बाहेर शान छेनी। छेनी रे भिया। अबल हमारो मार गुरुजी चरण महाराज बोलेम थोडा अदल बदल वेतो विय, वा, वा, वा। सोरेम न बोलतो विय, हा, हा, हा। पण वाते घणी ओरिजिनल छ। एक नंबर। सोनेती तोलेर किंमत छ। छ, छ भिया। कोनी भिया रे? वा, वा, वा। रमान को कत हवाल दृष्टांत दिनो। हावनी, हावनी। रमाबाईन को तार डिले पर सणगार त सणगार। हा रे। तार मातन कपाळे पर कुकु मत रे त देखा क लागो तार सणगार। हा, काई करच। पच की माऊली वो? की रे? राजा। आऊ। असू दे काळी मणी। हा, हा। क लागो? हा। मान नको मला दाग दागिने। हा, हा। असू दे फक्त काळी मणी। काळी मणी। मालकेर सोबा लार माल फुटेला रेणू। रेणू, रेणू। काळ मणी काई गरज छ क लागो। छेनी, छेनी। कोनी काई? वा। सणगार काई गरज छ? छेनी भिया। आज मोहन काका आपणे माईती चलोगो। चलोगो, चलोगो। तमा आंबी। हा। जायवाळ छा। वा, वा। वाटेनी की आज मोहन काकार तेरवी छन आपण वोर तेरवी पर कार्यक्रम कररे छा। कररे छा। मन तो वाटच मग कसे सारू तरी आते आंगणे मा आयचू काई को। आयचो, आयचो। लबाड कोनी आणि? हा, बराबर। मग बोले जर भिडो तो मन बोलतो कोनी आवा। हा, हा, हा। मन वाटत की बा, मग कसे सारू तरी आयचू काई को। वा, वा, वा। इताल साच करण मग बोल रहो तो कोनी पण यूट्यूब छ। हा, हा। को जायद भाई कसन सिंग बाबू यूट्यूब चॅनल। हा। आणि हमारो लाडू मंडप डेकोरेशन छोरा। शाबास। सुंदर असो प्रेमळ छोरा छ। हावनी, हावनी। मग सुरुवातीन को बेटा जत्रा लवाळी जर गणले तोरीस तू, हा, हा। सके महामेन केनीस मानस कोनी। हावनी, हावनी। हम धेर खूप दिने ताती मोठे विया। विया, विया, विया। लवाळी गणला बेटा मग तू जर केनी जर मान जाईस तारे माई। हा। तो म तार पगे हेटे निकळू छू मग। फक्त लवाळीर गण रे। वा, वा। अन वो छोरा कन छ। छ। भगवान सेवालाल महाराज उंदुरे कामे म यश देळू। वा। उंदुर माईके म, उंदुर साऊंड आचो लगाणो। हा, हा। आणि काल परमानेला आपले बराबर या ओर बाप स्वर्गवासी वेगो। वेगो, वेगो। अन पूर्ण टिल्या पर तडको पडो जना कळो की बापेर किंमत काई छ ना, फेर करुणा आगच काई। हा बरं। आदिना तर बराबरी शाळाम जायवाळो छोरा आज ओपर टिले पर तडको पडो, स्वतः से बोजा उठार काम पडच। पडच, पडच। कोनी काई? हा। करतानी साधू संत के राजा है ना, कबीरदास महाराज एक जागे पर को। को, को। चलती चक्की देख कर। वाह भाई वाह। पिया कबीरा रोय। ए भिया। दो बाटन के बीच में। हा, हा। साबुत बचा न कोय। वा, वा, वा। काळानी वेळेर चक्की चालू छ। चालू, चालू। ये मग कुण पिसाय? हा, केतु आई। अन कुण रे जाय? वा, वा, वा। कोनी काई? वा। कुण पिसाता आणि कुण रे जाय? हा, गॅरंटी छे रे भिया। छेनी। वा। अनिल, आपण भजन गावरे छा कनाती। कनाती। हाव। हा, हा। आपण भजन गारे छा कनाती, सेवालाल महाराज, हा। सरसी कोठारी खोळाम भजन गाय हमार महाराज को रातेन, हो, हो। जनाती आपण, हा, भजन गावरे छा। वा, वा, वा। करतानी हमार सुधा माटरे केळो जब महाराज, उ एक लेंगीर चाल तसं कोण बोल करण। हा, बोल, बोल। ओंदूर केळो छ। हा, हा। कारण मग एक ओर गण बोलेर कोशिश करू छू, हा, हा। त्यार बाद लगेच हमारे गजू महाराजान टाइम देना का। शाबास। बाकी मन जास्त बोलतो कोनी आव, बोलेन जर लागो तो। हा, हा, हा। करतानी घेर जाणेल, आपण भजन गावरे छा कनाती। कनाती। थाळी नगारा वजारोची कनाती। कनाती। केदू? का, का? कोनी काई? हा, वा। गोर समाजम सेवा भाया जलमाली छोरा। ए भाई। ए गोर समाजम मोती वंदो जलमाली छोरा। गोर समाजम सेवा भाया जलमाली छोरा। वा भाई वा वा। गोर समाजम यूट्यूब पे सब आरो रे, मत तमार सब कोनी आरो ना। गोरू सारू ब्रह्मचारी रे गोरे। ए आरा सेवा। ए, गोर समाजम मोती वाळो जलमाली दोरा। गोर समाजम मोती वाळो जलमाली दोरा। आहा। गोर समाजम मोती वाळो जलमाली दोरा। गोरू सारू वाया कोनी किदो रे। आरा सेवा भाया। गोर समाजम राम राया अवतारा लिदो रा। देखो आपणे बंजारा समाजेर संस्कृती। देखो, कुळी कन्या पुत्र होती जे साती गो, तयाचा हरिख वाटे देवा। आपणे सारू, तम हमारे सारू। गोर समाजम राम राया अवतारा लिदो रा। गोर समाजम राम। सेवालाल महाराज अवतार लीधो। लीधो, कारण, लीधो। हा। कारण तमेन, तम हमेन मान मळो, भजन कळो। मळो, मळो। आणि आपले उपरे लुणी कतरा खारे कोण राते राते साहेब को, हा। साहेब लबाड कोनी केरो, वो भजन हमेन तो आईच नी बा। आई नी, आई नी। हम पोथी माईर एक एक वात हमारे जे वडील मनक्या जो दुकोंती जे सांभळिया, हा, हा। दुकोण आता हम के सकाचा। वा, वा, वा। कोनी काई? हा। तुझे उंडो कराणो को? हा। कोनी काई? आज कला को खिचडी खायवाळा बाईन मार छपचारून जर खिचडी कमी दिने तो वर जान लटा वकडो छो। हा। पण वो खिचडी सारू कतरा पिसा तमार तांडे मारे तो वर किंमत किदे काई कने? कोनी किदे। वर जान दिटे काई? विचारे कोनी। तमार थाळी में एक कचोडी चावळ कमी आव को तो वन जान लडो छो। लडो, लडो छो। उपरेती कतरा को घी खारे छो पण मालम छ काई? हा, काई घी देखो करन वर केणो छ। अच्छा, अच्छा। का कोनी कर, कर्मचारी मनक्या छ। वा, वा, वा। आपल्या अतरा काम रेनी वर। रेनी, रेनी। जगलेम दबा देतो ये तार एक चौकीदारेन। हा। हे जा रे तिकडं। हा। तिकडं पाहुण्या घेतो ये। कोनी भिया। वाचू करतो ये आपण संस्कृती। चौकीदार तो पया मागे। एक भूषणेर वात छ। हा। एक तरी वक्ता आपणे मोसो रेणो। कोनी काई? वा, वा, वा। कोईतरी आपणे लार फुटेला रेणो। रेणो भिया। तू जेन जगाणो। जगा, जगा। कोनी काई? वा, वा। तरसो वे जेन पाणी पराणो। परा। पण पाणी केती परावाळ छा? केती। केती ये शब्देती। तम एकत्रित वेजो तेले आपल्याला पाणी पेन मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। कतरा तरी जागा आपण सकच बगल। हा। दिल्लीन साहेब लारे भजनेम सांभळो म। हा, हा। तम काय की करून काऊ जागा मांगलोनी। वा, वा। कोनी काई? हा। करतानी मारो शेवटेर भजन कजानी। हा। जास्त काय बोलूनी, गजू महाराजांना लगेच टाइम दुजू। हा, हा। कोनी काई? वा। आज बाका छेनी मळा बेटो। वा, वा। ये मोहन काका रे आंगणे मा। ए भिया। छेनी नाती पोते मा। हा, हा। सई सगा से मा। ए भाई। आज मलगो देवेती जानानी रे। हे बाका छेनी। आई मळा बेटो। हे मोहन काका रे आंगणे मा। छेनी नाती पोते मा। आजी गाना गो मा। बापू मलगो देवेती। ए, आज बाका छेनी। आई बाबा। छेनी नाती पोते मा। वा जोडी बाबा। ओहो, असो। सके पर सारको प्रेम रखडेवाळो डोकरा। वा, वा, वा। सके पर सारको प्रेम रखडेवाळो मनक्या नाती पोतेर तो अनेल कतरा को लाड करन, कतरा को खरावन, काई ओर अंदाज छेनी। छेनी, छेनी। अतरी बली छोरी नी, अतरा बले छचार। वा। तो नाती पोतच कतरा वे, एकीन भी दुजेर सकरन समजो कोनी। कोनी समजो। बेटीरी ओतरा तो बेटान सारको मानेवाळो। वा, वा, वा। देखा, आज काळेर उडी ऊपर सुद्धा आन पडी। पडी, पडी। सवार तम हमें प आन पडेवाळ छ। पडेवाळ छ। कोनी काई? वा, वा, वा। देखा, हा। आज जना सुरुवातीत भजन हमारो चरण भिया को, को, को। कोनी काई? हा। ओर कडवा केर छ। हा। ए मालकाचा लोगो। जसो सोनो गामा को। ए कपाळेरो बापू मारी शाना झाला लेगो। आज कत जान बेसू। वती कत जान पूछू। वा, वा। हनु करो दकर तमने माईनी रे, बाका छेनी। वा, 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 वा। वा जोडी बाबा। वा, वा। वा, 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 वा। वा जोडी बाबा। ओहो। करण सुदाम काका डिग्री एवढी। अब लगेच हमारे गजू महाराजेर कार्यक्रमेन सुरुवात देणो। गजू महाराज हमार सामुती।